देखा था लोगिन मालूम ना कितना के बा कौन अंदाजा बा क्यों के लगे कितना के होई बता बता बाबू हमनी के का अंदाजा बतावल जाए गाड़ी के चार चक्का गाड़ी बा नया नया लागता हमनी साइकिल से चले वाला आदमी का जानल जाई गाड़ी के भाव 17 लाख रुपया के गाड़ी बाई चाचा 3 दिन भइल खरीद ले अब मालूम बा इकुल क महीना कमाई के बा 17 लाख के गाड़ी बा अरे हम तो जानत हई खेत बेच के खरीद ले ओकबा ना चाचा ना खेत उतना बेचनी है कमाई के पैसा के लेनी है वो मात्र 1.5 महीना में मात्र 1.5 महीना के 17 लाख कमाई ए बाबू का बात करत हवा हो सही बताओ तनी चाचा मात्र 17 लाख ना कमाइले रहनी हम 21 लाख रुपया 1.5 महीना में 17 लाख के गाड़ी लेनी है एगो बुलेट लेनी है अब बाकी पैसा जोन बा आई चश्मा देखा तारा हमार रेबिन के चश्मा बा रेबिन के 70,000 रुपया के चश्मा बा हमार अब बाकी कुछ बचैबो कहीं नहीं में से बाकी कपड़ा लत्ता हमार देखा देखा आई जोन जैकेट बनू कितना के होई अंदाजा लगावा लोगिन कितना के होई अरे छोड़ा तू लोग के अंदाजो ना लग पाई हम खुदे बता देता नहीं आई जोन बनू खाली ऊपरा पहले बनी 60,000 रुपया के बाद 60,000 के का हो कैसन पंचायत होता आई कोनो अधिकारी आइल बना का ना अधिकारी नहीं खा कोनो स्कीम लेके आइल बना पैसा कमाए के हाँ चाचा कुछ पूछे उछे के होई तो पूछ लिया लोगिन कैसन स्कीम बा हैं कैसन स्कीम बा नेटवर्क मार्केटिंग चाचा नेटवर्क मार्केटिंग ई कौन ची होला हो चाचा अमीर बने के शॉर्टकट फार्मूला भाई महीना 2 महीना के भीतर है अमीर बन जाइबा तू किस्मत खराब रही तो लखपति बनबा अगर किस्मत साथ दे लेस तो करोड़पति भा मर्दवा हमरा विश्वास नहीं के होत इतना जल्दी केहू अमीर बन जाई हैं ई का करे के रहेला हो में हमरा तो विश्वास नहीं के होत ए आई देखबो चाचा के भरोसा नहीं के होत तनी अपन सक्सेस स्टोरी बता दे इनकरा के देखी चाचा आज से 6 महीना पहले हम बेरोजगार रहनी है एने ओने प्राइवेट में नौकरी करत थक गइल रहनी है 5,000 6,000 के नौकरी दिमाग खराब हो गइल मन करत रहे खुदकुशी करनी कहीं कामो ना मिलत रहे जल्दी फिर एक दिन हमरा गांव में ये साहब आइनो ये स्कीम लेके हम लगैली 2,000 रुपया मात्र रजिस्ट्रेशन करैनी ओके बाद से काम शुरू कर देनी इनका साथे साथे आज मात्र 6 महीना के दिन गुजरल बा हमरा लगे दू गो बुलेट एगो स्कूटी 6 महीना के अंदर अंदर अपना दम पर इन्हीं के साथे साथे मिल के यही नेटवर्क मार्केटिंग से इतना पैसा कमाईनी है कि अगला महीने हमके एर्टिगा निकाले के बाद हैं सही बतावत हवा बाबू तो चाचा मजाक करत नहीं का हमनी के ऐसा आप बताइए ना 1.5 महीना में 21 लाख रुपया कमाईना है हम इनका जूनियर बने हम 6-7 लाख रुपया महीना कमाता नहीं ई तो हमार सीनियर हवा देखा चाचा भरोसा पर दुनिया कायम बा आई नेटवर्क मार्केटिंग ऐसा चीज बनो जे एक बेर मन से कह देलस एमे घुस गइल उनकरा के लखपति करोड़पति बने टाइम ना लागेला करे के का पड़ी हो का करे के पड़ी हमनी के देखा चाचा 2,000 रुपया रजिस्ट्रेशन फीस बा तू 2,000 जमा करबा हम तो हर नाम रजिस्टर में लिख ले पता लिख ले आधार नंबर लिख ले तू हमनी के टीम से जुड़ जाइबा ओकरा बाद कौन छी जैसे हम तो के जोड़ता नहीं वैसे ही तू गांव मोहल्ला वालन के बता के स्कीम के बारे में 3 आदमी के और जोड़बा हमनी से अब फिर जब वो 3 आदमी जोड़ाई वो 3 आदमी और लिया के आई हमरा लगे रजिस्ट्रेशन कराई 2,000 रुपया दे के ऐसे ही कर के नेटवर्क बनी लंबा चैन माने एक आदमी 3 आदमी जोड़ी फिर 3 आदमी 3 आदमी जोड़ी 9 आदमी हो गई बढ़त जाई 2,000 रुपया लगावे के बाद 6 महीना के अंदर लेवल बढ़त रही जितना ज्यादा के तू जोड़बा हमनी से उतने ज्यादा तोहार प्रॉफिट होई तो फिर का करे के रही चाचा रजिस्ट्रेशन करा ले बना 2,000 रुपया दे के ओके बाद सारा नियम कानून आ जौन भी एकर सिस्टम बा सब बता देवल जाई तो के कराला हां ए 2,000 रुपया तो लागे के बा अपनो कराला हमरो कराला हां जेकर दिल करे वो करा सकेला मात्र 2,000 रुपया फीस बा रजिस्ट्रेशन करा नी 6 महीना के अंदर हम गारंटी देता नहीं अगर घर के बाहर साइकिल खड़ा बनू तो ना फॉर्च्यूनर खड़ा हो गई तो नेटवर्क मार्केटिंग के नाम है कौन चीज के काहे चाचा 2,000 रुपया नु करा ले जाओ का 2,000 रुपया के तो हमने बीड़ी सिगरेट पी जानी सो खैनी खा जानी सो करा ले जाता अरे अगर डूबू जाई तो 2,000 रुपया नु ना चाचा ना डूबे के कोनो सवाल नहीं है अरे जे नेटवर्क मार्केटिंग में आ गेल ना वो डूबी ना
वो एकदम से सनराइज हो जाई। सनराइज माने बुझनी ना, माने खिल जाई, उभर जाई, आसमान के बुलंदी छूली, डूबी ना। चला पैसा ले ले आवा घरे से 4000 रुपया, रजिस्ट्रेशन करावा। बहुत दिन से काम धंधा चौपट चलत आमनी के, कहीं यही ना किस्मत जाग जाओ। ए साहब रुकल रहिया हो, आवा तनी पैसा लेके। हम हूं कराए हो, भागिया मत। का हो चाचा, तू काहे गाले पे हाथ रख के सोचत हवा हो? तोहरा के करोड़पति ना बने के बा? कवन चूतिया कहला सके हमरा करोड़पति नहीं के बने के? तू 2 मिनट रुका, हम 1 मिनट में पैसा लेके आवत तनी। हम हूं करानी का हो, करा ला मर्दवा। डूबी तो 2000 ना डूबी, अगर आई तो लाखों आई, करोड़ों आई। हम जाता नहीं बाबूजी से कहब, हमनी दोनों के और आपन 6000 रुपया में रजिस्ट्रेशन करा दिया। अगर केहू एक जना के किस्मत जाग गए तो फटाफट करोड़पति। अगर हम 4000 रुपया में रजिस्ट्रेशन कराई तब हो 6 महीना से पहले तरक्की हो जाई, गारंटी के साथ। एकदम फॉर्च्यूनर से चलबा तू 3 महीना के अंदर अंदर। आवत आनी हम, अबे आवत आनी। घबराए के बात नहीं है, 1 हफ्ता के अंदर पैसा वापस कर दे तो। हाँ हाँ, बस 1 हफ्ता और इंतजार कर ला। हाँ तो 1 हफ्ता ज्यादा हम वेट ना कर पाए, पहले बता देता नहीं। 1 हफ्ता के अंदर अंदर हमारा पैसा मिल जाए चाहिए। मिल जाए 1 हफ्ता कर देनी ना तो 8 दिन ना होई। बाबूजी हो का भइल, हमरा के 2000 रुपया चाहिए। हैं 2000 रुपया चाहिए का होई रे? हमरा के लखपति बने के बा। बाबूजी हो हमरो के 2000 रुपया चाहिए, हमरा करोड़पति बने के बा। हैं एगोरा 2000 रुपया में लखपति बनता, एगोरा के 2000 रुपया में करोड़पति बने के बा। भांग खइले हवा कारे सर? ना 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 बाबूजी 2000 रुपया दी, 6 महीना के अंदर अंदर हम लखपति बन जाए। हम तो बने करोड़पति। पगला वाला गई हवा कारे सर? भर्ती करा पड़ी पागल खाना में 8-10 हजार रुपया के नौकरी होते नहीं थे, 6 महीना में लखपति करोड़पति बनबा लोगिन, वो 2000 रुपया लगा के। बाबूजी मजाक के बात नहीं थे, गांव में आई बारा का बोलल जाला हो, का बतावत रहला हो? हां हां बाबूजी नेटवर्क मार्केटिंग ना हो, नेटवर्क मार्केटिंग वाला आइला हो ना, उहे बतावत रहला कि 2000 रुपया लगावा 6 महीना के अंदर लखपति करोड़पति बन जाइबा। नेटवर्क मार्केटिंग वाला कहां आइल बा हो, कहां बाना सर? बाबूजी वो सब छोड़ी 2000 रुपया दी हमनी के, 6 महीना के अंदर किस्मत बदल जाई। कहत रहना ना कि अगर घरे के बाहर साइकिल खड़ा होई ना तो अगला 6 महीना में पक्का 2 चक्का आ जाई, साल भर के अंदर अंदर 4 चक्का खड़ा हो जाई जाके। इतना कमाई बा नेटवर्क मार्केटिंग में। ई कोनो सरवा लुटेरा ग्रुप आइल बा का गांव में, लोगिन के लालच देख देके 2000 रुपया लेके फरार होके चक्कर में बा लगाता है। कहां बारे चल बस तनी हमहू देखी। बाबूजी पैसा ले ले चली, पहले हमरा के दिखावा सब बा के ने, ओके बाद पैसा लेके आए हम। चलो ए बसावन भैया कहां जात बानी हो? अबे आवतानी हम। सब जना के पैसा जमा हो गई, 1 2 3 4 5 जना के तो हो गई। दुगरा और रहना सा ना, कहत रहना रजिस्ट्रेशन करावे के, अब आइला ना सर। चला कोनो बात नहीं के, नाम बतावा हो लोगिन। आधार कार्ड लेके आइल बालो ना? हां आधार कार्ड लेके आइल बानी सर। नाम बताइए अपन? चिरौजी लाल। 2000 रुपया जमा कैला ना? हां साहब 2000 रुपया। आई बाबूजी आई। ए हीरो कैसन चुतिया बनावत हवा भोला भला गांव वाला के? का भइलो के केकरा के चुतिया बनावता? तू ही लोग हवा 6 महीना में लखपति करोड़पति बनावे के बात करत हवा? बात नहीं के होत, सही में बनावल जाता। हम खुदे बनल बानी, दिमाग खराब भइल बा। आइल बड़ा गांव वाला के लूटे ना हो। काहे उल्टा सीधा बोलत हवा? लूटत थोड़े हवा। अरे 2000 रुपया देवे के बा, 6 महीना के अंदर अंदर लखपति बने के चांस बा, केहू के करोड़पति बने के चांस बा। लूटत थोड़े हवा। 2000 रुपया लगा के केहू इतना पैसा कमा पाई? तो ये बतिया तो हम कहतानी भेजा बा कि भेज देला कहीं? 2000 रुपया लगा के लखपति करोड़पति बन जीबा तू लोग? काहे भड़कावत हई हो? अरे बनल बानी हमनी के। गाड़ी देखा हवा, गाड़ी देखा हमार 1.5 महीना कमाई के भाई। छुपाई मार के बैठल रहा, नहीं तो अब रस्सी में बांध के पिटाई होई। चुप रहा, पूरा एकदम से माथा खराब भइल बा का तू लोग के? 2000 रुपया जमा कैला, 2000 रुपया में लखपति करोड़पति बनबा बिना काम धंधा कैले? ए बाबू साहब जब ऊ लोग बन सकेला तो हमनी के काहे ना बन सकेनी? केहू कुछ कहानी आके बता दी, तू लोग मान लीबा? अरे लोग लाख रुपया 5-5 लाख रुपया लगा के किराना के दुकान करेला तो दिन भर के 500 रुपया 600 रुपया कमाई होला, आ तू लगाईबा 2000 रुपया, 6 महीना में
लखपति या करोड़पति बन जाइबा। अरे दिमाग उमाग बा हैं कि खाली कपारे बा। हमनी के बनल हई स त ई लोग काहे ना बन जाई। चुप रहब, तोसे बोलत तानी हम अपन गांव वाले के समझावत तानी न। तू चुप रह। चाचा तनी सोच के देखा, 2-2 हजार रुपया इनकरा के देबो, को जना देले हुआ? 5 जना, 5 दूना 10,000 रुपया हो गइल। हो 10,000 रुपया तो होइए गइल। हमार दूगो लड़का स जाके 2-2 हजार रुपया मांगत रहना स, वो सब लेके आ गइल तो 4,000 और बढ़ जात। ई बैठल 1 घंटा के अंदर इतना रुपया इकट्ठा करके आ लेके चल जइया स, फिर वापस मुंह ना देखइया स कब्बो। तू लोग लखपति या करोड़पति ना बनबो, लखपति या करोड़पति बनिया ई स। अरे ना ना ना, गलत सोचत हवा तू, गलत सोचत हवा। ऐसा कुछ ना होई, हमनी के ई लोग के साथे रह जाई। अरे ई लोग टीम बनाइया, 3-3 जना के जोड़िया, ऐसा चैन बनत जाई, ई लोग के लेवल बढ़त जाई, बहुत जल्दी अमीर हो जाइया। चुप रहब कि निकाली जूता। जे पैसा देले बा वापस ले ला लोगिन। अब भगावा इन्हीं के गांव से, भगावा। नहीं तो तू लोग के लागत होई कि अरे 2,000 रुपया नु जाएगा, इतना तो 5 सिगरेट बीड़ी खैनी में चल जाला। 2,000 रुपया नु 2-2 हजार रुपया करके अगर गांव भर से 20 जना दे देलस तो कितना भइल? सोचा कितना भइल? बात तो सही कहत हो। हमने ये सोच ले रहनी है कि 2,000 रुपया का खैनी खवा जाला, दे दिया जाता, वही लोग बन गइल तो बनी जाई करोड़पति या लखपति। चवन्नी हाथे ना लगी, दावा के साथ कहता नहीं। चवन्नी वापस ला पैसा लोगिन, वापस ला। फ्री के पैसा आवता 2,000। ए हो साहब, हमार पैसा वापस चाहिए। जेकर जेकर नाम लिखा गइल बा उनकर पैसा वापस ना मिली। लात खाए पे उतारू वाला का? अबे इतना मार मारल जाई नो, आई गाड़ी वाली कुल छोड़ लेवल जाई। मांगा हो अपन पैसा मांगा, ना देवे के तैयार हो, ले ले आवा घरे से लाठी ले ले आवा। दिहो कैसे ना? करोड़पति तू लोग ना बनबो। ई लोग 2-2 हजार रुपया 2-2 हजार रुपया 2-2 हजार रुपया क के और वही पैसा के गाड़ी खरीद के आ देखावत फिरेला लोग कि देखा हम गाड़ी खरीदनी है इतना पैसा के, इतना लाख के। चूतिया बनावेला चूतिया, बुझाइल? पैसा मांगा सब जना। ए हो हमरा के लखपति या करोड़पति नहीं के बने के। हमार 2,000 रुपया वापस करा। जेकर जेकर नाम लिखा गइल बा उनकर वापस ना होई। हो जाई वापस हो जाई। ए बाबू साहब निकाला पैसा सबके वापस करा, नहीं तो अब 1 लाख देम ना उड़िया दी बा। ना दे तानी